धरती पले बाकी परती में चले भौजी भंसरी वाली सुनता रहा भाई लोग कि तू धरती पर ले कि परती में चली। अरे भौजी तू खड़े खड़े तो हम पटा के पेली तो का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कर ले बानी अशोक का बेला एंड एगो भैया एगो भौजी के बारे में। तो कसम से कहती आज के वीडियो बहुते गड़फाड़ बनल बा। तो ऐसे कहते भाई लोग वीडियो नु जैसे कि लास्ट देखम तबे मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो देखने के बाद में भूल जाम जा। तो बिना कोनो लाना सुन के आज के बकचोदी स्टार्ट करते हैं। बारे तारा बहनी के गाँव पर खरबूजा मारो वाह। यहाँ मिली जाजिम और वहाँ मिली पली। अरे भौजी हम तो कहता नहीं आना हमारा जाजिम पर ले के बा आना पली पर ले के बा। हम के तू खड़े खड़े दो कि पटक के नू तनी चुआ दी धरती पले बाकी परती में चले आ गधा गाँव ना चलबू सार बुढ़ छुछुनर भौजी सुनता रह फिर से कहती है कि तू धरती पर लेबा कि परती पर चली। अरे भौजी तो कितना बेर कही कि तू खड़े खड़े दे कि पटक के नू तनी चाट ली तन मजा आई बहन चल आगे कह। तार बाप वहाँ जाके धर दिलवा का पली भौजी कितना तू कर के कह तारू कि यहाँ मिली जाजिम और वहाँ मिली पली। तार बहन चौदह पटक के पेड़ लगानू तब मुँह लगबू भौजी भंसरी वाली कहीं कि यहाँ मिली जाजिम वहाँ मिली पली। तार बाप पली किन के रखले बारे ना बोला तार बाप धैले बारे पली कि वहाँ मिली पली आ यहाँ जाजिम के रखले बा तार जी जा कि तार पाउन तार बहिन चोदो कहीं का चले के पारी बाहरे सार बुढ़ छुछू न बाह सुनता रह कि दिले बारू ऑफर तो चले के पड़ी। अरे तोर बहिन चोदो तू हम तो कहता नहीं कि एक बार हमरो के बुला के ले चल कि तनी हम मजा मारम। सार बुझ छुछुन ऑफर दिले बिया भौजी एगो तोरे लेबा हमरो लेबा हमू पटा के पेलब चल पाजा में हमरा के धल बाहर तारा बहनी के गाड़ी में खरबूजा के लंड पेलो वाह। सुनता रह कि चला आवा हम के पाजा में धल ए साल बुढ़ छुछुनर भौजी पाजा में धरे नू तब मजा ना आई। हम कहता नहीं कि भौजी के पाजा में तू धर कि भौजी के दोनों नू मिली दाबे के सुनो तारा भैया भंसरी वाला के कैसे कहता कि तू धरती पर जा चाहे परती पर चल। अरे बहन चोर तोरा कहे के मतलब का बा कि भौजी तोरा कहीं देवे लेकिन देवे सार बुढ़ छुछू न मान जा। गलती से भौजी के भाई देख ली तो इतना प्यारी कि लाने पर चिरिक देब। अच्छा इरादा बा दो जौन तू पूरा कर। ए भैया जी हम तो कहता नहीं कि भौजी के कोनो इरादा नहीं खे लेकिन तोरा बहुते इरादा बा भौजी के दोनों गोलगप्पा देखला के बाद में तो पक्का मन करत है कि भौजी के ले जाके आ पटक के तनी चाट ली कि मजा ना सारता नहीं। ए भौजी तू कहत ना कि धरती पर लेबा कि परती बा तो भैया के तू मत दे भैया के सामान नू इतना मोट के बा गलती जाए नू तो मुत देबू बाहर तारा बहनी के झाट में खरबूजा पेलो वाह। सुनता रह भाई लोग दिया बुता द आ चिते सुता द आ सुताला के बाद में का कर पटक के मुझ द झाट तो करिया हो जाओ। तार बहिन चलो भाग भौजी जवन ना खइले बानी उ तू खिया द। अच्छा जवन ना खइले बानी उ खिया द। अब सुना भाई लोग सुनता रह भौजी के बात जब भौजी ना खइले बिया तो खिया द। अरे भौजी हमरा के बतावा है ना खइले बारू त हेता ता कैसे भइल तो चटए भत्ता का कहतारू कि चटा ये भातार। अरे भौजी तहार कहे के मतलब का बा हो कि भातार कथी चाट आ तू कथी कहले बारू हो तनी खोल के बतावा तब न पटा के चाटम। बाहर तारा बहनी के गाड़ी में जेसीबी के लंड पेलो वाह। सुनला भाई लोग कि चटा ये भातार उ घरले बानी। अरे भौजी भंसरी वाली उ चाटे वाला सामान बा रे ना हमरा के बोल उ चाटे वाला सामान बा सुकम ना कि तो भातार तो लाड़ चट्टा बा कि चाटतो बा। अगर हम रहते नु तो दाँते काट लेती कि रो दे तू
चटए भत्ता उघरले बानी। आ मुँह में ले ले नहीं की तहार बहिन चोदो सुन तारा भाई लोग फिर से कहला कि चरा चटा ये भाता वो घरले बानी। अरे भौजी हम तो कहत तनी नु कि तू पूरा अपन पैंट जामा लुगा साया बहन जो जितना तू पहले बारे नु वो सब उघाड़ दे आ सब खोल दे तब भैया के कह चाटे खाती। लेकिन अगर भैया ना चाटत तारन तो हमरा के बोलिए हम चाटम तार बहिन चोदो कहिया गाना गावत सन कि चलो चाटा ये भातार उ घरले बानी तार बहिन चोदो भौजी पटा के पेल देम नु लाने पर चिरिक देबू। तो बस भाई आज के वीडियो यही पर लगा। वीडियो अच्छा लगे तो लाइक करम सब्सक्राइब करम और साथ में बेल आइकन के दबा देम कि ऐसा ऐसा वीडियो देखे खातिर मिली। तो नहीं बता दी भाई लोगन कि वीडियो खाली हंसावे खातिर जो लोग ना केहू के दिल दिमाग पर ले खातिर तो वीडियो देख ले बा लोगन तो भूल जा यार अब मजा ला आप चैनल सब्सक्राइब करा वीडियो को शेयर करा और दोस्त में कमेंट करा लोगन हो।